महिला अउ बाल विकास विभाग के बैठक म सचिव ह बस्तर क्षेत्र म कुपोषण से मुक्ति बर विशेष जागरूकता अभियान चलाय के दिन निर्देश। महिला मन ल जम्मो सरकारी योजना के फायदा। महिला और बाल विकास विभाग के समीक्षा बैठक में आज सचिव शम्मी आबिदी ह विशेष रूप से बस्तर संभाग के अधिकारी मन ल निर्देश दिन कि वहां कुपोषण से मुक्ति बर आंगनबाड़ी केंद्र के माध्यम से बस्तर, दंतेवाड़ा, नारायणपुर, बीजापुर, कांकेर, सुकमा और अलग-अलग जिला के अलावा तहसील क्षेत्र में विशेष अभियान चलाय के जरूरत हे। संग-संग केंद्र सरकार के महतारी वंदन योजना, मातृ वंदना योजना, रेडी टू ईट, नोनी सुरक्षा योजना के जानकारी भी महिला मन ला देना हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि कुपोषण से कोई भी बच्चा के स्वास्थ्य खराब नहीं होना चाहिए। एखर अलावा ग्रामीण क्षेत्र में सड़क, बिजली, पानी, स्वास्थ्य, शिक्षा के बुनियादी व्यवस्था ला भी जल्द से जल्द दुरुस्त करे जाए। ये बैठक में महिला बाल विकास विभाग के संचालक सहित अधिकारी मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।